छत्तीसगढ़ के सबो भाई बहिनी मन ला जय जोहार, राम राम। 21 दिन के लॉकडाउन किए गे हे। ये कोरोना वायरस से बचाव बर ये फैसला लिए गे हे अउ एमे जेन आप सब सहयोग करत हव, ओकर बर आप सब बधाई के पात्र हव। आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। ये जेन लॉकडाउन किए गे हे, वो एकर बर जरूरी हे, काबर कि ये कोरोना वायरस के चेन ला तोड़ना हे। पूरा प्रदेश से लगातार मैं खबर लेवत हव। सबो कलेक्टर हे, एसपी हे, अउ सामाजिक संगठन के सब साथी मन हे, ओकर मन से लगातार मोर बातचीत होवत हे। एक बात के पता चले हे कि कई जगह जेन आवश्यक सामान हे, तेकर वस्तु के कीमत बढ़ गे हे। कुछ जगह कालाबाजारी के भी शिकायत आत हे। तो सबो व्यापारी भाई मन से मैं निवेदन करना चाहत हव कि अइसन समय में अनुचित लाभ मत उठावय, बल्कि सेवा भाव से लोगन ला दैनंदिन जीवन के जेन सामान हे, ओकर पूर्ति करय। बहुत झन व्यापारी मन सोशल डिस्टेंस ला बहुत अच्छा से पालन करत हे, ओमन ला मैं बधाई देना चाहत हव। अपन दुकान के आगे में चाक से गोल घेरा लगा दे हे, ताकि जेन ग्राहक मन आए, ते मन ह वो दूरी में खड़ा होए। ओकर अनुकरण सबो व्यापारी मन ला करना चाहिए। इहू खबर मिलत हे कि हमर तरबूज के जेन फसल हे, तेन खराब होवत हे, तो ओकर ट्रांसपोर्टिंग के व्यवस्था बर भी कलेक्टर मन ला निर्देश दे देहन कि फसल बर्बाद मत होए। न केवल तरबूज के, बल्कि हमर साग भाजी हे अउ फल हे, तेकरो बाड़ी अउ बगीचा मन में काम से जाए बर नइ रोकना हे, ओमन ला जान देना हे, काबर कि फल सब्जी एकर आवश्यकता सबो ल हे अउ ओकर पूर्ति निरंतर बने रहय, तेकर बर ये जरूरी हे। लेकिन जतका भी मजदूर भाई बहिनी हे, तेकर मन से निवेदन हे कि वो जेन सोशल डिस्टेंस हे, दुरिहा दुरिहा में खड़ा होके काम करना हे, एक दूसर से टच मत होए, बात करे के समय भी बराबर सावधानी बरतना हे। तो ये बात के बराबर हमर मजदूर भाई बहिनी मन ये बात के ध्यान रखय। पुलिस वाला मन के जेन दिन रात मेहनत करत हे, ओमन ला बधाई देना चाहत हव कि जतेक लॉकडाउन के समय जेमे जिला में, सीमा में रोकत हे, आवाजाही रोके हे अउ दिन रात मेहनत करत हे बाजार में, चौक चौराहा में, ओकर बर सबो पुलिस वाला मन ला बधाई। हेल्थ डिपार्टमेंट के जतका भी डॉक्टर हे, नर्स हे, स्टाफ हे, ओमन भी बधाई के पात्र हे। जिला प्रशासन भी पूरा दिन रात मेहनत करत हे, ओकरो बर ओमन ला मैं बधाई देना चाहत हव, शुभकामना देना चाहत हव कि संकट की घड़ी में अपन दायित्व समझ के 24 घंटा आप काम करत हव, तेकर बर निश्चित रूप से पुनः मैं बधाई देना चाहत हव। एक बात के अउ ध्यान रखे के हे कि जेन सोशल डिस्टेंस हे, तेला बराबर मेंटेन करे के आवश्यकता हे, अउ बचाव में ही हम सबके सुरक्षा हे। ये बात ला विशेष रूप से आप ध्यान में रखव। अतके बात कहते हुए आप सब ला जय जोहार।